धोनी का अपन हाथे लिए तो। और मैक्सिमम तो हर जगह देखा है महिला समूह तो बनले हो, तो कम से कम जब तोनी समूह बनाए ना तो समूह की खातिर बनल है, संगठन बने एकजुट होना यह खातिर बनल है ताकि तोहनी लड़ाई में भागीदारी करे। और कहीं कहीं अभी देखे पाओ कि काफी सारा महिला सब लोन वगैरह में फसल थी, निकला भी ध्यान रखे का हो, कभी भी कोई कदम उठाए से पहले अपन सूझबूझ से काम करिया, क्योंकि तोहनी पर अभी पूरा समाज देख रहा हो। आज तोहनी के अपन शक्ति के छीने है तो समय समय में ज्यादा दूर ब्लॉक न हो जाए के सुना ये सीओ या मेहरारू लगाए जाए के ऐसे जाके वैसी की कुर्सी टिकवे मैडम चाय पिलाइए, चाय पिलाइएगा कम से कम तोहनी के कम से कम अपन शक्ति तक छीने है तो, काहे कि आज आंदोलन की आवश्यकता बहुत जरूरी है। हमने 8 महीना से देख लिए, 8 महीना जहां जहां के लिए, कोल्हान तक के लिए, सरायकेला, पूर्वी सिंहभूम, पश्चिमी सिंहभूम, रांची, रामगढ़, गोड्डा, हर जगह स्थिति खराब है, हर जगह जमीन ले रहा है और यहाँ स्थानीय लोग के कुछ नहीं मिल रहा है। तो कहीं ना कहीं हमारे मन में ऐसे विचार आवा है कम से कम 7 से 10 लाख लोग विस्थापित है। फिर कल्पना कर उस 7 लाख में अगर 10% लोग अगर एक जगह खड़ा भजतले तो अच्छा अच्छा कंपनी थर पानी कांपतले अपन हार हुई। लेकिन कहीं ना कहीं हमनी में एकजुटता नहीं, जब फिर मुसीबत आवा है वह मुसीबत के झेला है। सही खातिर आज सोचे है तो आज लड़े है तो लड़ाई कहाँ से भेला हो, यदि तोर संबंध ओकर से हो तो तोड़ा हो साथ दिए है तो। हमें एगो छोटा सा कहानी कही के बुझाई देबो कि एकजुटता की लगाए, समाज की लगाए और कहे ले ओकरो भी लड़ाई में कहे साथ दिए लगाए, भले वो लड़ाई कहूँ लगाए यदि लोकवा हमार लगाए तो ओकर संगे डरा देते। हमें बार बार कहानी ठीक आई है। एगो किसान हलै, वो अपन घरे 3टा जिनिस पोसल हलै, एगो कबूतर पोसल हलै, एगो मुर्गा पोसल हलै, एगो बढ़िया पांठा पोसल हलै। तो काटल हवा मनसा पूछे ना काटला ऐसे गेड़े काटे लगे। हाँ सब, हाँ सब। तो एक दिन की भेलै एगो बढ़िया विषैला सांप पेड़वा टिकट टोंगे आई गए, चूंकि पेड़वा सबसे कमजोर हलै, सांप टांग घुरले घुरले और देखले कि सबसे कमजोर ककरा पेबै, चूंकि अभी भी हटाए हो हमनी के बीच में कोई यदि नौतन लोग आओ हो तो जकरा सबसे तनी कमजोर पाओ हो, देखो एकर दिन शिक्षा ना हो, एकर घर तनी पिए वाला हतोन कि बूझे सूझे ना हो, ओकरे ऊपर बाहरी लोग के हमला करो। पहले तू की करले तीनों भाई के देखले कि पांठा भी मजबूत है, एकर बड़का बड़का सींग है, मुर्गा टा भी उड़े वाला लगा मस्त है, एकर तो परवने लास्ट में पेड़वा के पहले की कमजोर है ओकर चौंटी आई गेलै कि भाई एकरा आराम से खेबै और निकलबै। तो पेड़वा टीम हम देखले कि हमें तो सांप से लड़े पारबै नहीं, वो जाके मदद मांगले मुर्गा संगे, लेकिन तीनों अपन में रिलेशन लगले, किसाने पोसल हलै माने भाई नियर हलै। कहले दादा ऐसा बात आओ एगो विषैला सांप हमार टांग नहीं ढुकी गला हो, हमार घरे ढुकी गला और हमार गिदड़ चोआ जे पैतो लाके चबा देतो, डस देतो, खा देतो, तो तू हमार मदद कर। तो चूंकि हमनी को बीच यदि 2-4 लोग संपन्न भय जाए, 2-4 लोग टाका कमा ले, 2-4 लोग तनी महल बना ले, तो ओखनी के तनी ईगो भय जाए। तो सैनिक मुर्गा के ईगो भय गेलै कि सांप के हमरा कुछ नहीं करे पड़ता है, एकरा कर है तो कर ली ना हमार की। तो की कहले कि देख भाई झगड़ा टी तोर लागो, सांप के तोर टोंग नहीं ढुकल आओ, लड़े तोरा बे तो हमें संग दिए नहीं पारबो। वो कांदले कांदले पेड़वा आ चल गेलै पांठा ठिन, मुर्गा में तो मना कर देले, आ पांठा सबसे बड़ा भाई लगले, ओकर बड़का बड़का सींग हले, ओकरा हम जाके हटे कहले कि दादा हमर छोटे छोटे बच्चा है, हमर टोंग दे सांप ढुकी गेला है, तोर बड़का बड़का सींग आओ तो कम से कम एकरा ढूंस ई सांप ते भाड़ा जीते तो हमर जान टा बाँचते। पांठा टांग हटे कहले जनटे मुर्गा ही कहले कि देख झगड़ा तोर लगो, तोय बुझ लड़े तोरा है तो हार तोर ढुकल हो, हमें संग देबो नहीं। तो बुझ गए पेड़वा कि देख एखनी गरज में है, एखनी अपन आप के बलवान बुझो हो, एखनी अपन आप के शक्तिशाली बुझो हो, एखनी साथ दे तो नहीं। वो जिसने पड़ले अपन छुआ गिला के एक एक करके लेकर आती उड़ी गए। लेकिन सांप तक तो ही हले ना, सांप तक कहीं नहीं गए, तो शिकार करे आयल हले, सांप ही हले। वो जखन पेड़वा के पेड़वा छुआ के नहीं पहले राती किसान बहुत के पहले तीनों के पोसल हले, ओकरा राती ओकर गोड़ते एक टक्का लेले। अब जब लेले तो बीमार भई गेले, जब बीमार भेले तो बिहान लोग झाड़ फूक करेले, जब झाड़ फूक करेले तब हमने खाए ले दिए है तो ना, तो मुर्गा के काट ले, मुर्गा के फर्स्टे काटल थे, 2 दिन बाद आज चाहे को कुटुम आले, मुर्गा तो हले नहीं, बाचल सिंह वाला पाठा आज कल हम बहुत शक्तिशाली लगे, हम बहुत बलवान लगे, 4 गो नौतन कुटुम आले पाठा के बीचे बीचे तुम छोटा सिंह पाठा खत्म। तो कहानी के मतलब की हले यदि पाठा टाई मुर्गा टाई मिली के अपन छोटो भाई पेड़वा टिकर संग देतले आज तीनों जिंदा रहतले अटे समाज लगे, अटे समाज लगो। तो धनवान भाई सकल है, तो गुणवान है सकल है, तो बलवान है सकल है, रास्ता रोडे चलत गरी कौन फेर काटी ककान ढुकी जातो क्यों नहीं जातो है। तो गरम नहीं करिए, गरम नहीं करिए। यदि तो अगर आगू बढ़ा ना तो कम से कम तोर नीचू जे लोग गिला हो ओकनी के लय के चलिया। यहाँ बहुत सारा लोग आथिन जे ऐसा कर रहा हथिन, हमने भी प्रदीप बाबू हथिन, निवेद बाबू हथिन, आरो लोग हथिन ऐसा जे हमें जहां तक जाना है, बाकी आरो लोग हथिन हमें ना क्या पारबो। तो अखनी देखले कि समाज के बीच अगर अखनी उठल है तो दो चार गो लोग के लय के चले प्रयास कर है। हमने एगो एटो खामी भेलो कि हमने जितना लोग हल तो उनके नेतृत्व कर लो, अखनी दूसरा विकल्प नहीं देख लो। अगर अपने दूसरा विकल्प अपन निचुक बातें अगर विकल्प तैयार करके दे दो तो आज हमने कितना झंझट ना देख लो। तो कहीं ना कहीं अपने मानसिकता में जे भी अलय काश अपने अगर विकल्प तैयार करता है तो आज हमने की दुर्दशा ना भेटल। चल भला है कि यह पीछे को आंदोलन भेलै, अभी आंदोलन तय कर दिला कि हर एक युवा जे शोषित है, जे वंचित है, वो लड़े खातिर तैयार है। ओकरा कोई नेतृत्व के, कोई बड़का लीडर के विशेष आवश्यकता न है, काहे कि लड़ाई ओकर लगे, लड़ाई ओकर मान के ओकर स्वाभिमान के लगे तो लड़ते। कम से कम एटा सिंदरी आभास कर दिले, बहुत जल्द झरिया बागमारा हर क्षेत्र में भी देखे मिलते। तो सही खातिर आज जितना जन आयल है सोबिन के हाथ जोड़ के विनती रहता है, इस समय लगे एकजुटता के, इस समय लगे चिंतन मनन करे के, इस समय लगे सोचे के बूझे के कि हमने आज नाय लड़े है, आज अगर हमने नाय बच गए, आज हमने घर से नाय बाहर आए तो की परिणाम बताए। आज हमें को छोटा सा घटना सुनाई खोजो मधुबन के। मधुबन में तो खैर बिहारी बंगाली ना है, मधुबन में तो गुजराती लोग हावी हो गया है। हुआ की भले एगो बहुत गरीब आदमी लगले, ओकर मतलब एकदम फ्रंट में एगो छोटा सा जमीन हले, ओकर में घर बनो हले, तो एगो लगभग अरबपति लगे। वो आके कहले कि नहीं जमीन तो हमरा दिए, तो कहले हमारे अकर सिवाय कहीं जमीन ना है, हम तो कैसे देबो। तो पैसा वाला के दर्द से कोई मतलब ना तो हो चाहे ना हो, यहाँ एगो अच्छा दुकान बनता है, चाहे यहाँ बड़का बड़का मंदिर है, बड़का बड़का माने मार्केट है, तो जमीन तो हमें लेबो। এটা मधुबन के घटना लगे। अब पता नहीं आज की भले हमें ना क्या पारबो, तो लोग जबरदस्ती कहले कि जमीन तो हम लेबे करबो, ताकि तोर थाना प्रभारी हमार लगो, तोर सीओ वीडियो ते जकटिन जाना हो क्यों कुछ करतो ना। तो गिदा पहले हमने दिन मैसेज की दादा है ऐसा ऐसा बात है की करवाए, तो अरे हमने तो आज 8 महीना से आंदोलन करे है, जहां जाइए कहां दुख है। एक बात बताओ, यदि हमें तोर संगे डणाए जेबो, हमें मोरे से पीछे नहीं हटबो, लेकिन एक बात बताओ कौन दिन मरबो, हम एक ही दिन मरबो। अब रामगढ़ में भेनू आंदोलन है, रांची में भेनू है, कोडरमा में भेनू है, धनबादी बोकारो में भेनू है, तो रोज हमें की मोरे पारबो, तो एक दिन को हमें मोरे खातिर तैयार आयो। तो कहले दादा की करबे, देख हमके लड़ाई तोड़ लगो, लड़े तोरा है तो हमें तोरा साहस दियो, और कठिन टाका है कठिन टांगा है, लेके दुआ दिन लड़ाई दो। वो गिरते वैसने कर लाई। फिलहाल मामला शांत है, अब आगू की भले हमें नहीं कह पारबो, यानी अभी तक फोन नहीं आए, माने अखन मामला शांत है। गिरता माने रियलिटी घटना बता रही है, टाका है वो अरबपति है पारे, गुजरात के सेठ है पारे, वैसे भी गुजराती के लाइन देश के ज्यादा लुटल है, पूरा तो कहना है तो अपन ऊर्जा के संग नाय गवाई हा। ये आंदोलन सबके लगाए, हम बस एक ही लाइन खाली, कठिन टाका है पारी तो टांगा उठाओ बाबू, कोई भाई हाँ कल तथा दो भाई है, कही दी गया भाई छोटा घरी मर गया तो जो भरो डणा रहे दो टाइम जे है तो एक ही लाइन का भी हमारा बाप के जमीन लगो एगो लेबो, ओकर बाद हमें कही देबो लेबो माने अटैची ना एगो के छोटाबो, ओकर बाद तो हमरा केस कर गोली मार फर्क ना, एगो लेबो ओकर बाद अपन टाउ देबो। तो बस आज तक फिलहाल हमारा फोन ना आयल है, एकर मतलब हम मामला शांत है। तो सही यह सिचुएशन ई गोटे कोलियरी क्षेत्र में भविष्य में आवे वाला हो, सही खातिर हमें निवेदन करबो तोहनी के माई गिला के महिला गिला के तनी कठोर पत्थर रखे तो और तोरा अपन निजे हाथे एगो बेटा के 20 खवाए तोरा निजे हाथे केहू दोसरे नहीं खवा तो तोरा निजे हाथे मोरे खातिर नहीं, ओकरा तीता खातिर ओकरा पिसाए खातिर ओकरा 20 खवाए तो माने ओकरा लड़े खातिर अपराधी लगियो, चाहे चाहे कहाँ अरेस्ट कर ले तो कहाँ मार दे तो कहना मुश्किल हो, लेकिन लड़ाई तो खत्म ना है, तो मुसीबत तो खत्म ना भेलो, लड़ाई तोड़ लगो, सही खातिर तो डिसाइड कर तो अपन एगो किधर के अपन निजे हाथे रोटी नहीं सूजी या सातु नहीं 20 भरी के खावाए लाइसे सिखाओ। और इधर तमाम उस क्षेत्र के समस्या लगो, जन क्षेत्र की ना कोलियरिया हो, जमीन तोड़ लगो, जमीन तोड़ से ले तो और तोरा 10 टका देतो 2-4 टका धरा के साइड के देतो और राजा उगला बनतो जंग लगे पिता जमीन नहीं गेला। आज जानलो कि झरिया के राजा बनल तेन चाहे धनबादी बड़का बड़का सेठ बनलै तोरे हिया ई टका से जितना हिया बनलै कि उगला के पिता जमीन गेला है कोई सोच ओकर एक बित्ता जमीन नहीं गेल है से वो डरायल हो वो मने तोर सामने तोर जमीन के ऊपर खड़ा हो आ दबंगगिरी कर रहल हो तोर जमीन गेल हो तोरा कितना बड़ा दबंग बने बे तो इटा तोरा कही गेल अगर एक बित्ता जमीन नहीं गेल है। ही एगो पंचायत जम के कहानी लगे एगो बुधरी नाम के मेहरारू हले आज मेहरारू की नकल क्या कि 50 साल पहले कहानी लगे। देश के पहला प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू जखन आले पंचायत डैम के फीता काटे उद्घाटन रहे ना कोनो कामे तो गेला ना तो फीता काटे जखन आले पंडित नेहरू जो देश के हमने पहला प्राइम मिनिस्टर रखले वो अपन हाथे ना आए वो मेहरारू के हाथे फीता काटले काहे ओकरा भूलबे खातिर वो डैम के सारा जमीन मैक्सिमम जमीन वो महिला टिके गेले ओकर नाम लगे बुधनी। आज ओकर परिवार त है आज ओकर परिवार त है ओकर परिवार त आज की तरह है पता हो जन पात गिला से बीड़ी बना है वो बीड़ी बेचे वाला पात गिला बेचे है जन से बीड़ी बना है। और क्या अरबपति बनले डैम तक छोड़ डैम तक 10-20 किलोमीटर दूर जन लगे बित्ता जमीन नहीं गेल है उगला अरबपति बनी गेल। तो कितना कमजोर हमनी बेटा के आज वैसे है तो और अपन भीतर के डर के बाहर करे है तो कहीं जितना डर में लोग धार घेर देतो। कभी हलाई रांगाटाणी लोकल रोग रहा है धनसार गोधर मनैटाण भवाटाण सराय ढेला तो दामोदरपुर आज कहाँ गेलै डर कर ले आज पता नहीं लोग गिला कहते हैं हमें नहीं जाना है। तो जन दिन अगर हमनी डर कर ला डीजे तोर सुंदर गांव बलिहारी हरलगड़िया चिरुडी धोबनी बरसिया आमडी गरबुडी पता नहीं ये गांव गेलै 20 साल 25 साल बाद तोर वजूद रहतो कि नहीं रहतो। ये घुमाने नहीं रहिया कि हमनी तो अभी 2000 आबादी है गरबुडी बरसिया मिली गया। अरे भाई अपने के 4000 हलाई आज कहीं नहीं आए कहे यह साहस चौगनी नाय करना। हर घर से आटो को गीदा दीदी बाहर आए देते लड़े खातिर मधुबन में हूँ मोदी के राज के एगो आदमी के चुनौती है काहे देले एगो टांगा जोर से तो यदि हमने 10 गो बाहर आए देते 100 गो बाहर आए देते तो आज इतना नुकसान शहर की लाइन ना होता। खातिर आज जितना जाना आयल है इस समय लगो चिंता करे के तोरा वैसे के चिंता करे है तो कि भाई जब बचाई के रखबै जे गिदर गिला है जब बढ़े ले जाए अखनी की करते यदि कुछ नाय बाँचतो तो अखनी लास्टे जन जमीन बाँचल हो ऑटो बेची के खातो। सही खातिर आज निवेदन करबो जितना लोग आयल है तोनी से प्रार्थना करबो हाथ जोड़ी के करबो ताकि गोटे हमें हटाए बुझे पार लिए जो सबसे बड़ा दुख देख लिए झारखंड में सबसे बड़ा जो मैटर हलै ओकर में जमीन विस्थापन खनन उद्योग सबसे बड़ा मामला। सही खातिर तोनी सब हाथ जोड़ के विनती करबो अपनी जमीन एकदम नहीं बचाए चाहे समय अतै अगर घर की स्थिति खराब भ जतै एक लोग के कहिया 4 गो में एगो किडनिया बेची लेकिन जमीन वो आप नहीं बेची। विनती करबो काहे कि गोटे झारखंड हर जगह यह समस्या की है हमने के लोग दर बदर के ठोकर खाए रहा है जमीन हमार और भरदे से लोग यहाँ राजा बनी गया है। हमें कोई लोग से लड़ाई ना है हमार लड़ाई खुद के है। हमें अपन आप के बचाए खातिर अपन माटी अपन इज्जत आबरू अपन पहचान अपन स्वाभिमान बचाए खातिर हमें संघर्ष कर रहा है। आज बेटा लड़े है तो नहीं लड़ले कुछ नहीं पेबा। अब बेटा हमने के तय करना हो कि लड़वा कि नाय लड़वा। बहुत सारा लोग हला इतिहास में जे आज नाय है सकल हमने 20-25 साल बाद खत्म हो जीवे। यदि खत्म है सोच के चलल हा कि जैसे चल है चल दी तब ठीक है। आज यदि सोचल हा कि अधिकार के साथ रहबै यही रहबै तो लड़े। अब बेटा तय करना हो मिली के तय करना हो। आज 22 बछर भेलै झारखंड बनल बाद लोग के उम्मीद करल हलै कि झारखंड के लोग एगो नया मकसद मिलता है एगो नया राज मिलल है तो हमनी के लोग एगो नया पहचान मिलता है हमनी के लोग आगू बढ़ता है। लेकिन आगू की बढ़ता है are स्थिति हमनी के समय में खराब दिन ब दिन खराब होते गए। सही खातिर कारण हमनी में एकजुटता ना है हमनी में लड़े के क्षमता समाप्त। हमनी में एकजुटता नहीं, हमनी में लड़े के शक्ति नहीं, हमनी सोच नहीं। सही तक आज परिणाम लगे कि राज रहते आज हमनी भीख मांगे कगार पे आए। आज वो लोग के अरबपति बनले जकर कुछ नहीं गला है। हमनी एक के जगह दर्जन को गर्दन कटाई दिलिए तब जाके राज पवा गला है, तब जाके माटी के रक्षा भेला है। सही खातिर आज फिर से सवाल आए कि माटी के बचाए के रखना, कि माटी के बचाना ताकि आने वाला भविष्य के बचाना। देखा एक बात कहबो, हमने चाहे कुछ भी बन जा, डॉक्टर बना, इंजीनियर बना, बीडीओ बना, चाहे सीओ बना, याद रखिया किसान घर धिया पुता लगा, यानी माटी के मूल्य तोरा राखे है तो माटी के मूल्य और माटी के सम्मान अपन हृदय में राखे है तो। हम एक छोटा सा कहानी एकदम बताबो ताकि तोनी मैक्सिमम जान, खासकर तोनी सर्कल तक गेले हवा गेला मोसी कहाँ गेला जरिया तो सर्कल से बाघ देखा ली ना, बाघ देखा ली। एक्चुअली जंगल में तो क्यों बाघ देखल ना है, हमें बड़ा सा भारी ऐसे बाघ ना देखल तो हमनी कहां से कोलेरी के लिए देखवा टीवी देखल ना। तो सर्कस में बाघ लो रहा है तो सरकार ने बंद कर दिले कि भाई बाघ का वो जीव लगे, भारतीय संविधान 48 के अनुसार वन्य जीव का संरक्षण, तो बाघ के हंटर मारना, बाघ के सताना अगला बंद कर। बाघ है ना जितना सर्कस में हलाय मोटा मोटी जंगल के सतवल के हलाय तो बंद भाई गए। तो जब बंद भाई गए तो बाघ के कलब की करबा एकरा खेते के, लेकिन सर्कस बंद भाई गए, लोग देखे ले नहीं आवा है, पैसा नहीं आवा है, तखनी मांस के खेत है तो चल एकनी के छाड़ी दे कोने। तो बाघ के के सर्कस के मालिक ताय बोने छड़ा देले 12 को 14 को बाघ। 4 दिन बाद देखे गले करे देख के ना बाघ गिला की हालत है, जाके देखले तो बाघ गिला के कुकुर गिला चबाए चबाए नोची नोची खाए रहा है। काहे पता हो बाघ के काम लागले शिकार करना, जंगल के राजा लगले, लेकिन वो शिकार कर छाड़ी दलले आज ओकरा मामूली कुकुर गिला नोची के चौथी के चबाए के खाए गले। सही नहीं यार, हमर मूल जिनिस लगो खेती। जन दिन हारे के भुट्टा छाड़ी देबी यार तनी रोके ले से दिन तोरा बाहरी लके नोची के चौथी के चबाए के चीरी के खाए जातो। तो यही बताओ ना, ये अपना अपना संपन्न लोग है, मोटा मोटी कोलियरी क्षेत्र लगे हमरो मामा घर ले हम जाना है, बहुत पैसा वाला लोग है, गारंटी ले है कि जितना तोर पैसा बैठो उतना कमाई तो। वीडियो बेटा वीडियो बनते गारंटी है कि मास्टर बेटा मास्टर बनते गारंटी है कि? देखिए विकास उदाहरण हो, बापा नौकरी वाले विकास ना है, ना है वो कठिन, यानी गारंटी ना हो, गारंटी ना हो। लेकिन खेत का ज्योति के तोर पीढ़ी दर पीढ़ी 1000 साल बादो लोग खाए पारे। सही खातिर अपन तोरा छीने है तो कि तुम्हें कौन लोग लागे। जन दिन नहीं अपन चिन्हाटा भूली जावे, जन दिन नहीं अपन पहचानटा भूली जावे, लोके तो खोजो हो तोर पहचानटा मेटाबो, लोके खोजो हो कि तोर चिन्हाटा तोर पहचानटा मेटाबो और तोर सारा चीज छीनी के लई लेबो। लोके तो मौका देखो हो। तो सही खातिर तोरा अपन चिन्हाटा अपन पहचानटा अपन परंपराटा बचाए के चले। सही खातिर इतना जरूर कहबो, भले आज हमने उग्र बात कर लिए, हमने खनन के बात कर लिए, हमने नियोजन के बात कर लिए, लेकिन साथ साथ हटे कहबो अपन संस्कृति छाड़िया ना, अपन भाषा अपन परंपरा छाड़िया ना, इगला तोर पहचान लगो। तो हेगला के जोर से जिंदा है। तो अभी बाजार जावे तो बाजार लोग भेनो भेनो भाषा कहो, जो अंग्रेजी जानो अंग्रेजी को, हिंदी वाला हिंदी को, आरो तरह तरह के भाषा को, लेकिन जैसे तो अपन भाषा कहे के तो कंधे आ जाने पहचान भाई गेलो कि भाई हमार लागे, पहचान भाई गेलो कि तो हमार लोग लागे। इटा पर पहचान लगो, अपन संस्कृति अपन भाषा अपन परंपरा हेगला बचाए के चलिए। कहे कि हमें तो इतना आशावादी लागिए, यदि हमरा लोग अपन आपके बचाए के चल रहे ना अपन संस्कृति अपन परंपरा, तो जब खदान के देखा ना 100 साल बाद के लेवल के हमने फिर हार जोतबै। लेकिन बचाए के अपन आपके बचाए के रखबा तबे तो। अब अपन आपके बचाए के माने संस्कृति। जैसे देखा अभी आज से शायद करम उठी गए, अब तो नहीं कहवा कि नहीं यहाँ से करम के बाद क्या करें, तो हमने संस्कृति लगो इगला के बचाए तबे तो 100 साल बाद वो गढ़ा गिला के लेवल करी के हाथ जोतबे। हमरा विश्वास है कि हमने मेहनती लोग लागी है, कि छोटे नागपुर पठार तक हमने आदिवासिता लागी है, सदियों से हमने यहाँ राज करल है, हमार पुरखा यहाँ खेती करल है, हार जोती के अन्न उपजल है, तब सृष्टि के निर्माण भला। देख एक तो पहले लोग कहतो कि भाई माने हमने योगदान किया तो जाना कि हमने कृषि लोग लगे, एक से पहले दुनिया हल है, लेकिन शिकारी युग हल। शिकारी युग के माने मारना, ढका मारना, जन माने पारले पशु पक्षी ओकरा खैले फिर दोसर जगह निकल गेले। लेकिन कृषि युग के माने कि जन तक हमने लोग लगा, कृषि युग यानी हमने कृषि युग के माने भेलै एक जगह स्थायी भई के रहना। तो यदि हमने अपना के बचाए के रखबा तो जितना खदान बनल है जन चोर के थोड़ी के गेल है, हमरा पूरा विश्वास है यदि हमने के लोग सही सलामत रहता तो 100 साल बाद एकला के लेबिल करके एकला हार जोतबै और एकला फिर से अपन खेती करबै, धान गहूम और माने बेरी कुर्सी उगाए के काम करबै। लेकिन बचाए के रखबा तब तो हम बात करली करम के करम परब। इटा एगो कितना सुंदर हमने सांस्कृतिक परब लगो। आज हमने की करला बाहरी भाषा बाहरी संस्कृति के अपन गांव ढुकाई दला। जितना महापुरुष हलै अपने सपना एक एक हलै कि झारखंड के लोग अपन झारखंडी कल्चर के साथ अपन जीवन यापन करते। जैसे कि देखा आज नौतन गिर के कम से कम बुझा है तो कि हमने जितना हमने बज के से लेके हमने नाचे से लेके हमने गाने से लेके उगला के मतलब हो। अभी करम परब मैक्सिमम क्या कराई परब गिला कुमार बहन के लिए करा है ना, कुमार बहन के लिए करा है। तो हमरा तनी तनी बताएगा कि करम परब के मतलब की है, खाली माने हटे कि माने नृत्य करना, जावा उठाना या फिर भायक खातिर माने अगर लंबा उम्र खातिर देखा अगर मूल की लगाए। अभी बहन की करता है जावा के my बनता है, जबकि कुमारी बहन my नहीं बने, लेकिन ओकरा एगो ट्रेनिंग दिया जैते के माध्यम से जावा के my बनता है ताकि जावा से फिर जीव बनता है। जावा से जीव, जीव माने ही जीव ना है, अगर गर्भ में जो जीव के पालन रहता है वो जीव के एक दिन my बनता है, सेटा ओकरा आगे ट्रेनिंग दे दे कि तो आज जावा के my जखन बनमे तखन तोरे नियम के पालन करना हो। की नियम पालन करना हो ना तोरा हप्पू दे के नाय नहा हो, उल्टी डिंग बाजू दे के ना नाय नहाएगा। तो इटा से की होता जावा के की बतेगा तो नहीं बताओ, बाकी हमें बतेगा। यदि उल्टा नहाएगा तो जावा की नुकसान देते, जावा तो ढह देते। अब देख इटा के जावा के माध्यम से तोरा की कर लो कि तो एक दिन ओकरा my बनबे तखन तोरा अपन जीव के हिफाजत करना हो। तो हमनी कहले कि अगर उल्टा नहाएतो तो ओकर जावा ढह जेतो, लेकिन तो जखन my वो जखन जीव ओकर पेट में हेतो तखन यदि उल्टा नहाएतो ओकर बच्चा दानी घसक जेतो। यानी हमने एक एक परब जो है ना, एक एक जो नियम बनल है ना, ओकरा पर संस्कृति और प्रकृति और तोर वैज्ञानिक आधार पर। दूसरा काम किया है और किया दे दही नहीं खाए। दही में मान्यता हो कि तो जावा फुफड़ी जातो, एटाई मान्यता हो ना, लेकिन अगर जीव तक संग की तो पता हो ओकर में अम्ल भऽ जेतो और ओकर जीव में असर करतो, बीमार होय चांस भऽ जेतो। ओकर बाद एगो तातल नहीं रोटी अगर ताती गेलो चाहे गरम धीपी गेलो तो एटा में मतलब है कि तोर जावा टा बोआ जेतो, लेकिन तोर जीव तक संग की तो बताओ जखन रोटी तापतो तो ओटा में कार्बन डाइऑक्साइड जमा भऽ जाए, तो कार्बन डाइऑक्साइड मतलब हानिकारक, उठा तोर फेर पेटे जातो तोर जीव टा से असर रहतो तो ओकरा असर करतो। ओकर बाद आरो की भेवा है माथा ना चीरतो। माथा ई खातिर ना चीरतो कि अगला तनी ढीला नहीं रहवा है तो चीरते चीरते तोर जावाटा झरी जातो। लेकिन ईटा के संबंध my संगे की है कि माटी के कम से कम नारता दिन तक बिना चीरल धारल रहे, सेटा तो ट्रेनिंग लगे। आरे भाई जो मने खरका ना टूमतो दोतन ना भांगतो ईटा से पर जवान टूंगा तो अब एकर कर जीव में किए थे ओकर में अगर रोग गवा है, शायद रोग का नाम हम भूल गेले, पिनिया ऐसे कुछ कहा है। अब वो रोग तबर गिर के भेतो यदि कोनो खरका टूमतो, यानी जावा जनता के आज हमने जावा my बनो, जनता के अनुशासन नियम के पालन करहो, इ नियम के ओकरा ठीक सही समय पालन करे तो जखन जावा के ना एगो जीव के my बनो। तो एकला संस्कृति आओ, इस संस्कृति के लाखों बचाए के चले आतो नौतन बहन बेटी छुआ के लेके बतवे आतो कि हमने क्या अच्छा ई जे माने अढ़ाई कदम के नाच ई हाथ धर के पाता धर के की गेले एक दिन तैयार भई गेल है, कई साल लगल होते, कई हजार साल लगल होते तब जाके एकला तैयार भेला। ओकर में 1% शायद जन बहन नौतन नौतन बियाह हो ओकरो रोल रह जावा ना जकर करम डाली दे के आना है। अब हेतो में सवाल होते कि भाई ओकर ससुर धारो तो माने व्यवहार करम तो हुआ कहा नहीं करा है, बाप घर क्या हुआ है, तेकर में सीधा तो सवाल है। बियाह शादी कखन हुआ मार्च अप्रैल महीना में, मार्च अप्रैल में हुआ ना यार, वो बाप घर कखन हुआ सितंबर महीना में जावा करा, यानी मोटा मोटी 5 महीना, 5 महीना भई जाए। अगर बियाह 5 महीना भई जाए माने ज्यादा से जतरा बहन गेला हो नौतन बियाह गेला अपने सोबिन गर्भ धारण कर लो, सोबिन जखन बाप घर हुआ मैक्सिमम गेला गर्भ धारण भई जाओ। अब एतो सवाल बनते कि जो गर्भे धारण कर ले तो बहुए रतले ससुर घरे और हुए माने अपन काम करतले, अपन नृत्य करतले, अपन जवा करतले, कर्म करतले। एक बात सीधा जान ले, यह तो 4-5 महीना भेल है, अपन पति के छोड़ के ओकर के विश्वासी बनल है, अगर पति के छोड़ के ओकरो पर विश्वास करे पारल है 5 महीना ओकर करीब के आयल है ना आयल है, तो ओकर शरीर में जितना बदलाव होले वो एगो साधारण कन्या हलै और बेचारी my बनता है, यानी एगो नया जीव के सृष्टि करता है, इन ओकर शरीर में इतना बदलाव होता है ओटा ओकरा सुनेते कि नहीं सुनेते, तो ओकरा सुनेते। 5 महीना ओकर दिल के करीब क्यों नहीं अगर पति छोड़ के और मरद बेटा लगो कैसे पूछते, सुनेबो करते तो कैसे बुझते? तो सही खातिर हमें अपन नयो इधर नियम कुछ और है सकल, लेकिन हमें पढ़ल लिखल लड़का लगियो अपन सोच से कहियो सही खातिर कर्म करेला अपन बाप करावो, ताकि अपन जब शरीर में बदलाव अलै सैटा हुए के बतैते, अपन भौजी के बतैते, अपन बहन के बतैते, जकर जकर बढ़ना है ओकरा बतैते कि हमरा इसने इसने भय रहल है, ताकि ओकर ससुर घर के ओकर करीब ना एलै एटे ना हुए के नाचबो करते। की खातिर नाचते बताओ? अभी अमेरिका में एगो संस्था चल है, यदि हुआ कोई गर्भवती महिला जा है कि हमें माने डिलीवरी वाला महिला जा है तो ओकरा नाचे लगा कौन नाच? करम नाच। कहाँ? इंडिया में ना आए, सात समंदर पार अमेरिका में। गूगल करके देख लिया, डांसिंग फॉर बर्थ की नाम लगे क्या? Dancing for birth. And अगर कोई गर्भवती महिला हुआ जाए हॉस्पिटल टा तो नाचे ले कहा है, और हमने पुरखा में नाचे ले सिखाए के गेला, नाच दे के गेला, कहे कि नॉर्मल डिलीवरी, नॉर्मल डिलीवरी। तो इतना सुंदर हमने संस्कृति है, हमने लोग अपन डा छाड़ी दिलो, नौतन दीदी के लिए नौतन भौजी के लिए इडली मशीन ले लो, कपड़े रोटी बुला दिलो पर घर में लो दीदी गेलिए तो पिटा माने दूसरी रोटी के कपड़े रोटी भुला गेल ना, कोल फिटिंग लोग के लिए जल्दी ना है अपन पिटा घंटा कौन का। तो हम ये बात के लिए है खातिर कहियो का कि देखा तोर पहचान तोर संस्कृति से हो, तोर पहचान तोर भाषा से हो, तोर पहचान तोर जे नेक नियम परंपरा हो सहीला से हो, इगला यदि बचाई के रखबे तो की हेतो तोर में एकजुटता के भाव रहतो, तोर में अपनापन रहतो, आज तोर में अपनापन रहतो तो लड़े पारी। ठीक है, बहुत ज्यादा समय ले लिए हमें, ज्यादा अंत में हते कहबै आज पढ़े वाला गिदर आंदोलन कर रहा हो, धारे जनदादी के लिए कहानी सुनाए ओखनी आंदोलन करे आयल हो, ओ मौसी काकी दीदी जेठी के लिए आंदोलन करे आयल हो, जे अभी घाट खाए रोटी बनाए तले धारे लोग के खिए तले सैगला के राती जागल हो, एकर मने बहुत बड़ा संकट के आगाज हो, एगो बहुत बड़ा संकट हमने दिगे आवे वाला हो। सही खातिर उ संकट आवे से पहले हमने एकजुट भई जा, उ संकट आवे से पहले हमने तैयार भई जा, ताकि उ संकट हो बाप बाप करते हमने सामने। कहीं संकट तो है तो ईटा तो गारंटी हो कि संकट आए तो, जैसे जैसे दिन बीत तो are संकट हमने ऊपर आए तो, लेकिन हर संकट हमने से हारता है यदि हमने एकजुट रह और अपन आपके चिन्ह कि हमें क्या लगी हमें राड़ माटी राड़ सभ्यता के राड़ लग लगी, राड़ माने गायर नहीं लगाए, नहीं कही कि पर्दा मर्दा राड़ लगो, गायर नहीं लगाए, एकर माने जब तक खेत ज्योति के पूरा तो नहीं छाड़ तो नहीं, तो राड़ माने जिद्दी, राड़ माने मेहनती, राड़ माने हितगार। इतिहास है हड़प्पा सभ्यता कब के लगे रे? पढ़ा लिखा लिखा सब हड़प्पा सभ्यता लगभग अलग अलग वैज्ञानिक के अलग अलग मान्यता है, केहू कहे 1700 ईसा पूर्व, केहू कहे 2200 ईसा पूर्व, केहू कहे 2500, यानी मानी ले 2000 ईसा पूर्व, होने 2000 और हिने 2022, यानी 4000 साल पहले हड़प्पा हलाए, और से पहले से हमें यानी 5000 साल, यानी माटी डाल जहाँ हमने पैसा लाए है, जहाँ हमने खेत खरियान गिला है, जहाँ हमने सुना है, ये हमने 5000 साल के इतिहास है, इटा प्रमाण इतिहास के रहा है कि 5000 साल का इतिहास तक है, बचाए के रखवा कि नहीं रखवा? कहा कि यार खोजले कहीं कुछ नहीं पाएगा, मसे बाप घर में दोना दे तो कोना नहीं मिलतो, जाए के देखिए 2 दिन है तो और काटो भतीजा टाइम चल फूफू मार्केट दिखे जाए छोड़ी गई पहुंचा रखो, कई बार पेट्रोल टा जला दे, जेहा कुछ बचल हो यह किने बाँचल हो इगला के बचाए के चलिहा, अपन माटी अपन रोटी अपन रोजगार, और अंत में हटे कब जितना है कुछ भी भेटाए, या कोयला के खदान बन चाहे पत्थर के, राजा वह बनता है जकर जमीन जाता है। हम एक दिन रात 2 बजे रात तक पढ़ लिए, तो कहले भाई किताब कॉपी कलम से तो खूब पढ़ लिए, हमार बाप दादा तो इतना पढ़ल लिखल ना है, इतना कुछ बचाए के गया तो कुछ तो हते अपन स्पेशल। कहले चल जन घाट में पूरा जाला लाग गेला है, जन बाबा सुतल अभी केओ नहीं सुते, छागर गिला बांधाए खाली काठ रखाए लाए पूरा झाला लाग गेला है। तो कहले चल पढ़ाई लिखाई बहुत कर लिए, पीएचडी तक आई गेलिए, लेकिन बाप दादा हमरा इतना पढ़ल ना है, तेरे देखी का अपनी की रखल है। तो देख लिए तो सबसे पहले मिलने को तीर और 3 गो बिजड़, ओकर बाद देखले एगो फारसा एगो बढ़िया काटरा लोग तो खाए के आन के रखा 5 धानी लोग के पहुंचा दे देतो, लेकिन संकट तो हमनी के पहले तो 5 धानी की पहले फेंका ना पत्थर। अब 5 धानी लोग हुआ संकट न, संकट कहाँ है? अड़लगड़िया है, बलियारी है, फरसिया है, धोबनी है, झंडावर है, आमडी है, कारीटानी है। गोलियोरी के लोग हाँ मुनिडी घायल छोड़ दे तो हिया के लोग भगवान जहाज टाण जोड़ा पोखर केंदुआ डी पटिया हिया संकट है। तो जरूरत पड़ता है कलम से भी लड़बे अरे भूलिया नहीं टाका वाला सामने हमने टांगा रहता है संदेश दबो एक ना किधर के कम से कम 20 पिवाओ अगर पीताओ अगर भिपाओ अगर जे करना हो तो खुद अब कह दी माए तो अब थोड़ा सा मेहनती बन, तो थोड़ा सा अपन दिल के मजबूत कर, अपन दिल में पत्थर रख, मैं अपन खून से अपन बेटा के तिलक करके तैयार रख। वो अब तिलक सिंदूर से ना बताए, आरती से ना बताए, माए अपन निजे खून से बेटा के तिलक कर, क्या कि आज संकट आए वाला हो, आज संकट से तबे लड़बे जब ते अपन सीने धीरे धरबे पत्थर धरबे अरे बेटा के खोद बचाई कभी जो बेटा तोरा छाड़ी रही हो जे करबे बस बापे के पुरखा के इज्जत आबरू और माटी के बचाए के रखिए तो और से हटे उम्मीद रखो। ठीक है, जय जय अंतिम पर्यटक है भाई अपन संस्कृति अपन तौर तरीका बचाए के चलिए। जय जय छोटा सा उदाहरण देवे क्योंकि बहुत संख्या में हमारे माए मौसी सब आए आज संस्कृति के बचाना अपने जिम्मा लगे, बाकी खेती पुरुष बचे थे संस्कृति तो नहीं बचे। बा ब्याह करी हमें बार बार रिपीट करेगा कि हम किधर लगे नौतन शब्द कहाँ पे और 8 महीना से खुद सुना लगे अपने ना सुना लगे बताओ ना। एगो चुका में चेंग माछ मूसा के माटी और छागर की भेरंडी आवत रहे बराती में। अब मानी के चल जैसे अमर शंकर था कि हमें शादी कर तो एकर शादी में यदि इटा जाता है तो नहीं कहते कि चलो अगला की ले गए चेंग माछ छागर के भेरंडी मने ऊपर से मूसा के मटिया अगला फेंक अगला की लगे। लड़की भी देखते तो कहते मैया हमें अपना लिपस्टिक पाउडर कर लेते मूसा की माटी हमारे बराती में लेगा नहीं, लेकिन ऊपर कितना सुंदर मीनिंग है लास्ट टाइम मैंने बुझाए के जाएगा। चेंग माछ बिहा कौन टाइम है? मार्च अप्रैल ज्यादा बिहा टाइम है माने चैत बैसाख हेगले ना जैठ माने भरखर रोद खूबे रोद माने गर्मी के दिन है, गर्मी के दिन है ना। तो ये जे सामान गला जा है ना इगला मर्दाना खातिर नहीं लगे, ध्यान दिया इटा लगे महिला खातिर। काहे ना मर्दाना तो बाप गेले काका गेले जेठा गेले मौसा गेले मामा गेले फूफा गेले सबे तो लड़का के देखे गेले, लड़का करिया है मोटका है चरका है नाटा है जैसे देखी गेले, लेकिन माई गेला तो नहीं गेले नहीं गेले। तो अधिकार बेटी टी है कि नहीं है ना। तखन समाज के लोग कहला कि देख हमनी नियम हो कि मेहरारू लड़का देखे ना जाए पारते, लेकिन हाँ बेटी टी तोर लगो तो हूँ ओकरा मने पोछा ला नाक साफ करे ला सब कुछ मल मूत्र साफ करल है अधिकार तोर हो तो तोरा हमें तीन टा जिनिस देखाबो। छोटे मोटे जोरिया गेला सुखाय गेला ताव माछ पावालय माने गांव के कोनो कोनो पानी आहाय, यदि पानी आहाय एकर माने बेटी टी प्यासे नाय मरतै तो डिस्कस करके कहा ठीक है तो बेटी टी दिया पार के भला परीक्षा पास हो गेलै। जे माछ पावालय माने पानी के डिस्कस कर है जकर से जैसा रिलेशन ले महिला महिला अपन से यहाँ गए छागर के भेरंडी पाइले गांव का है एकर माने घरे ओकर छागर है, जब छागर है तो छागर की पाप पाला ओकरा मिले जाता है, जब पाप पाला है माने ओकर झोरी झांटी आहाय माने चूल्हा तरे आठ पर, चूल्हा तरे आठ पर तो भाई दूसरा परीक्षा भी पास हो गया। अब फाइनल में क्या ले मूसा के माटी गले तो इटा तो कह के जरूरत ना है, मूसा के माटी हुए पवेतै जहां धान पवेतै, धान पवेतै चार पवेतै एकर माने कहलै कि घाटे धान धूरा भी है पानी भी है गांव टाइम चूल्हा काठी है, चूल्हा टाइम बर्तन नहीं पड़ते तो कना खपरा तपरा इनके रखियो के पानी दे के डबकाए के फुलाए के माड़ो भात कम से कम खाए के गुजर बसर करे। तो साइड हमने एक संस्कृति लगे अपन निजे संस्कृति बचाए के चलिए, ज्यादा समय नहीं लगे बहुत समय ले लिए। नूतन किधर से हटे प्रार्थना करबो तनी पढ़े के साथ साथ लड़े ला सीखिया, क्योंकि कहीं ना कहीं हमने पढ़ाई में भी थोड़ा कमजोर आई है, लड़ाई में भी कमजोर आई है। सही खातिर आज सबसे जरूरत हमने के है। और ऐसे झारखंड नहीं मिलल है कि जब जब सजी है थाल क्रांति की, कि जब जब सजी है थाल क्रांति की, माओ ने खुद बेटों की बोलियां दी है, क्रांति ने एक सर मांगा है, हमने भर भर के झोलियां दी। जहाँ एक गर्दन मांगा है तनी हमने दर्जन को गर्दन काटी के राखी दिला है, तभी राजदा पावा गला है। ठीक है, फिर जितना लोग आए रहा जे हमारे से बड़ो लगा एक साथ इकट्ठे सबके जोड़ हाथ करे है, आज जितना हमारे से छोटा है अपने के आशीष दे है कि अब याचना नहीं रन होगा, रन करवा ना रे, खाली वीडियो बटले ना चलता रहे इंस्टा वाला सा वीडियो ना बनाया ते बना मना क्या करल है कि अब याचना नहीं रण होगा, जीवन जाए या मरण होगा, राज्य सरकार युद्ध अब ऐसा होगा पहले न कभी जैसा होगा। भाषा से भाषा टकराएगा फिर शेष कुछ न बच जाएगा, भाषा से भाषा टकराएगा फिर शेष कुछ न बच जाएगा, आने वाले 100 जन्मों का नुकसान नहीं भर सकते हो, इस युद्ध की भीषणता का तुम अनुमान नहीं कर सकते हो। जीवित जन अंग होंगे, जीवित जन अंग भंग होंगे, मरने की लाचारी होगी, इस सरनाश की हेमंत दादा तुम पर जिम्मेवारी होगी, तुम पर जिम्मेवारी होगी। सवाल बनकर फिर उठूंगा, जो बन पड़े सो जवाब रखना, कि सवाल बनकर फिर उठूंगा, जो बन पड़े सो जवाब रखना, मेरा खून बेकार न जाए, मेरे खून का हिसाब रखना। निर्बंध हटे कई के कहला कि हमें फायर को इतना जे गिदर है फिर एक ना निर्मल के रूप लेके आया ना, तो सही खातिर निर्णायक लगो, लड़ाई हक के लगो, लड़ाई अधिकार के लगो। आज लड़े है तो आज लड़ा तो कम से कम आने वाला जो पीढ़ी वो लड़े लियो तैयार रहतो। आज अगर हथियार डाल मिल के लड़िया, एक साथ लड़िया, लड़ाई सबके लगाए, सबके जोहार, सबके निहार, सबके।